Guru Brahma, Guru Vishnu, Guru Deva Maheshwaraha, Guru Sakshat Param Brahma, Tasmai Shri Guruve Namaha. Namaste, my name is Neil Sharma. We welcome you all to the first edition of Swara Sambrama 2324 International Level Music Competitions to promote Indian music. This is conducted by Leenadari Institute of Music and Fine Arts. This was founded by Kanakalashi, Najujyoti, Vanika Kala Pravine, Vidushi Srimati Anuradha Madhusudan. She is an All India TV radio artist and is the daughter of Like Shri S. Narayana Swami Rao, who is the founder of the reputed Shri Ramaseva Mandali. Based on feedback received from participants and parents on conducting frequent competitions, we have started initiative. We got very good response. But we are happy to inform you that we have participants from over 22 countries. Participation is important, winning and losing is not. Participation helps in gaining confidence, learn new things and developing your skills. Appreciate the efforts of all our participants. Practice like you never won. Play like you've never lost. A big thank you to participants and parents. A huge thank you to Team Swara Sambrama. There has been lots of groundwork done from registrations, clarification of queries from participants and ensuring we have video submissions from every registered participant. Our team is responsible for the creation of our website, handling communications over email, WhatsApp and other social networking sites, Facebook, Instagram. We have a specific team who are responsible for tracking and verifying each video from every category and also ensuring that the scoring or ranking from judges is verified for the results announcement. They've been working around the clock for the last 2 months. It may be noted that it took about 2 months of planning before the event started. Our core team members include Srimati Anuradha Madhusudan, Dr. Madhusudan KR, Mr. Sandesh Sharma, Dr. Krishna Raj Rao, Mr. Narendra, Mrs. Akshata Sandesh, Master Neil Sharma, Ms. Kritika Madhusudan. Design and development team include Swara Rao, Induja M, Anup Shetty, Abhishek TS, Priyanka Bhatt. The coordination team include Dr. Madhusudan KR, Mr. Srinath Chandeliya, Mrs. Bhargavi Prakash, Ms. Shruti Rao, Ms. Kavyashree Prasad. Our social media team include Mr. Srinath Chandeliya, Mr. Suresh Khadkol, Srimati Vanita Raju, Ms. Prafulla Angya, Srimati Pavitra Senthil, Ms. Shruti Rao. We would also like to mention the other initiatives hosted by our institute. Carnatic Music Exams. We conduct Carnatic Music Examinations twice every year. This is a way to showcase your achievements and find the recognition you've been looking for. We provide examinations for different grades. Start at any level and keep progressing. Registrations are open now. For more details, please visit our website www.veenadhari.com or contact us on our email veenadhari.team@gmail.com or mobile number 809-550-1455. Ghana City International Level Music Competitions held in the month of April to June annually. Registration will open in April this year. Our next initiative is Kala Saurabha International Level Music and Dance Competitions, and look out for registrations starting in August every year. Kalotsava and Ganotsava is an initiative to provide a platform for winners of Kala Saurabha and Ghana City. The winners and other high-performing participants will be provided a platform to present their performances, which will be telecasted on our Facebook and YouTube channels. Please look out for our emails, messages regarding the same, and follow our Facebook page and our website for regular updates on these. Sangeeta Vaibhava and Nritya Vaibhava, regular music and dance concerts to promote music and dance. We are happy to have instituted an yearly award, the Kaladhari Award. This is an important initiative to recognize and award upcoming artists in the field of Indian music and dance. Our first Kaladhari Award was presented to Kumari Nandita Kannan, and our second Kaladhari Award was presented to Kumari Aditi Prahalad.
Our other initiative is Udayotsava, free music competitions for NGOs, orphanages, differently abled and old age homes, and prizes awarded for the winners. This is conducted by our institute in association with International Reiki Foundation, IRF Trust. Vinagri Institute of Music and Fine Arts is proudly associated with International Reiki Foundation and involves in the donation activities to kids and other needy people. Visits to Goshala, providing the required amenities for the cows, tablets to kids, provided electronic tablets to kids who require digital education and encourage needy kids with talent, Women's Day saree distribution to women in need, books, pencil kits to needy kids on monthly basis, grocery kits to needy people. We started this project during COVID period and have been continuing to donate grocery kits every month. We have a questionnaire form to understand your opinion on our upcoming initiatives. It takes only a couple of minutes to fill the form. Highly appreciate your response to this form, which will help our team in organizing the upcoming events. Now we'll be presenting the videos. Sit back and enjoy. Namaste, my name is Sadar, Group Sub Junior, Country India. I am going to tell slokas. Ganesha Sloka. Vakratunda Mahakaya Suryakodi Samaprabha Nirvignam Gurube Deva Sarvakaryeshu Sarvata. Guru Sloka. Guru Brahma, Guru Vishnu, Guru Devu Maheshwaraha, Guru Sakshat Parabrahma, Tasmai Shri Guruve Namaha. Bhagavad Gita, chapter 4, verse 7 and 8. Om Shri Paramatmane Namaha. Atat Chaturtho Dhyayah. Jnana Karma Sannyasa Yoga. Yada yada hi dharmasya glanirбhavati bharata abhyuttanam dharmasya tadatmanam srijamyaham paritranaya sadhunam vinashaya ca dushkritam dharma sansthavanataya Sambhavami yuge yuge. Om Tat Sat. Iti Srimad Bhagavad Gita Su Upanishatsu Brahma Vidyayam Yoga Shastre Shri Krishna Arjuna Samvade Jnana Karma Sannyasa Yogo Nama Chaturtho Dhyayah. Hari Om Shri Gurubhyo Namaha. Hari Om. Vishnu Sloka. Shri Rama Rama Rameti Rame Rame Manorame Sahasranama Tattulyam Rama Nama Varanane. Saraswati Sloka. Saraswati Namastubhyam Varade Kamarupini Vidyarambhyam Kalishyami Siddhir Bhavatu Me Sada. Hayagriva Sloka. Jnananandamayam Devam Nirmalaspatika Kritim Adaram Sarva Vidyanam Hayagrivam Upasmahe. Dhanvantre Sloka. Om Namo Bhagavate Vasudevaya Dhanmantraye Amrita Kalsa Hastaya Sarva Amaya Vinashanaya Sarva Roha Nivaranaya Trailokanartaya Shri Mahavishnave Namaha.
शांति मंत्र असतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्यो मा अमृतं गमय। ओम शांति शांति शांति। धन्यवाद। Namaste everyone, my name is Aditya Alok Kaushik from Bangalore, India. Today I will be reciting Surya Ashtakam as part of the Shloka competition sub-junior category final round. Adideva namastubhyam prasida mama bhaskara divakara namastubhyam prabhakara namostute सप्ताश्वरतमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। लोहितं रथमारूढं सर्वलोकपितामहं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। त्रैगुण्यं च महाशूरं ब्रह्म विष्णु महेश्वरं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। बृंहितं तेजपुञ्जं च वायुमाकाशमेव च प्रभुस्त्वं सर्वलोकानां तं सूर्यं प्रणमाम्यहम्। बन्दूकपुष्पसङ्काशं हारकुण्डलभूषितम् एकचक्रधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। विश्वेशं विश्वकर्तारं महातेजप्रदीपनं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। श्रीविष्णुं जगतं नन्दं ज्ञानविज्ञानमोक्षदं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। सूर्याष्टकमिदं नित्यं गृहपीडाप्रणाशनम् अपुत्रो लभते पुत्रं दरिद्रोधनवन् भवेत्। आमिषं मधुपानं च यः करोति रवे दिने सप्तजन्म भवेद्रोगी जन्म जन्म दरिद्रताम्। श्रीतैलमधुमांसानि यस्त्येजुत्रवे दिने नाव्याधिशोकदरिद्रं सूर्यलोकं स गच्छति। Thank you. My name is Advik Lakshmanan. I'm 5 years old. I'm going to sing slokams. Om Shri Ganesha Slokam Arambam Om Vinayakaya Namaha Om Vigna Rajaya Namaha Om Gauri Putraya Namaha Om Ganesha Rajaya Namaha Om Skanda Rajaya Namaha Om Avyaya Namaha Om Puttaya Namaha Om Dakshaya Namaha Om Advikshaya Namaha Om Tejapriyaya Namaha Om Vigna Rajaya Namaha Om Vigna Rajaya Namaha Om Gauri Putraya Namaha Om Skanda Rajaya Namaha Om Avyaya Namaha Om Puttaya Namaha Om Dakshaya
नमः। ॐ अध्यक्षाय नमः। ॐ गिद्धप्रियाय नमः। థ్యాంక్ యూ. అందరికీ నమస్కారం. నా పేరు దాట్ల ఆయిషా. నేను ఇండియా నుంచి చెప్తున్నాను. నేను ఈరోజు భగవద్గీత శ్లోకాలు 8 నుంచి 15 వరకు చెప్పబోతున్నాను. భవాన్ భీష్మశ్చ కర్ణశ్చ కృపశ్చ సమితింజయః అశ్వత్థామా వికర్ణశ్చ సౌమదత్తిస్తథైవ చ అన్యే చ బహవః శూరాः మదర్తే త్యక్తజీవితాः నానాశస్త్రప్రహరణాः సర్వే యుద్ధవిశారదాः అపర్యాప్తం తదస్మాకం బలం భీష్మాభిరక్షితం పర్యాప్తం త్విదమేతేషాం బలం భీమాభిరక్షితం అయనేషు చ సర్వేషు యథా భాగమవస్థితాః భీష్మమేవాభిరక్షन्तు భవంతః సర్వ ఏవ హి తస్య సంజనయన్ హర్షం కురు వృద్ధః పితామహః సింహనాదం వినద్యోచ్చైః శంఖం దధ్మౌ ప్రతాపవాన్ తథా శంకాశ్చ భేర్యశ్చ పణవాణకగోముఖాః సహసైవాభ్యహన్యంత సశబ్దస్తు ములోऽభవత్ తథా శ్వేతైర్హయైర్యుక్తే महति स्यन्दने स्थितौ माधवः पाण्डवश्चैव दिव्यौ शङ्खौ प्रदद्मतुः पाञ्चजन्यं ऋषिकेशः देवदत्तं धनञ्जयः पौण्ड्रं दध्मौ महाशङ्खं भीमकर्मावृकोदरः. Thank you. Namaste. Namaste, I'm Aishwarya. I'm from Bangalore, India. I'm 5 years old. I'm gonna sing 6 slokas. Ganesha Sloka Vakratunda Mahakaya Suryakoti Samaprabha Nirvignam Guruve Deva Savakaeshu Sarvada. Ganesha 2 sloka. Gajananam Bhotaganati Sevitam Kapastajambo Phalasarabhakshitam Umashutam Slokavinashakaranam Namami Vigneshwara Padapankajam. Lord Shiva Sloka Mrityunjayaya Rudraya Nilakantaya Shambhave Amruteshaya Sarvaya Mahadevaya Te Namaha. Lord Vishnu Sloka Achyudam Kesava Krishna Damodara Ramanarayanam Janaki Vallabham Achyudam Kesavam Krishna Damodara Ramanarayanam Janaki Vallabham. Gayatri Mantram. Om Bhuvashvah Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat. Guru Brahma, Guru Vishnu, Guru Devo Maheshwaraha, Guru Sakshat Parabrahma Tasmai Shri
गुरुवे नमः। मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथि देवो भव। Thank you. Hari Om everybody. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सवः मामकाः पाण्डवाश्चैव किमकुर्वत सञ्जय। सञ्जय उवाच दृष्ट्वा तु पाण्डवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत्। पश्यैतां पाण्डुपुत्राणाम् आचार्य महतीं च मों व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येण धीमताः। अत्र शूरामयेष्वास भीमार्जुनसमायुधि युधानो विराटश्च द्रुपदश्च महारथः दृष्टकेतुश्चेकितानो काशीराजश्च वीर्यवान् पुरजित् कुन्तिभोजश्च शैभ्यश्च नरपुङ्गवः युधामन्युश्च विक्रान्ता उत्तमौजाश्च वीर्यवान् सौभद्रो द्रौपदेयाश्च सर्व एव महारथाः। अस्माकं तु विशिष्टाये तानि भूतद्विजोत्तमा नायका मम सैन्यस्य सैन्यार्थं तान् ब्रवीमि ते। भवान् भीष्मश्च कर्णश्च कृपश्च समितिञ्जयः अश्वत्थामा विकर्णश्च सौमदत्तस्तथैव च अन्ये च बहवः शूरा मदर्थे त्यक्तजीविताः नानाशस्त्रप्रहरणाः सर्वे युद्धविशारदाः। अपर्याप्तं तदस्माकं बलं भीष्माभिरक्षितं पर्याप्तं तिदमेतेषां बलं भीमाभिरक्षितम्। अयनेषु च सर्वेषु यथा भागमवस्थिताः भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि। तस्य सञ्जनयन्हर्षं कुरु वृद्धः पितामहः सिंहनादं विरुध्योच्चैः शङ्खं दद्मौ प्रतापवान्। तथा शङ्खश्च वीर्यश्च पणवानकगोमुखाः सहसैवाभिरण्यन्त सशब्दस्तुमुलोऽभवत्। तथा श्वेतैर्हयर्युक्ते महते स्यन्दने स्थितौ माधवः पाण्डवश्चैव दिव्यौ शङ्खौ प्रद्मतुः पाञ्चजन्यं ऋषिकेशो देवदत्तं धनञ्जयः पौण्ड्रं दद्मौ महाशङ्खं भीमकर्मावृकोदरः अनन्तविजयं राजा कुन्तीपुत्रो युधिष्ठिरः नकुलः सहदेवश्च सुघोषमणिपुष्पकौ काश्यश्च परमेश्वासः शिखण्डी च महारथः दृष्टद्युम्नो विराटश्च सात्विकिश्च पराजितः द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वशः पृथिवीपते सौभद्रश्च महाबाहुः शङ्खान् दद्मः पृथक् पृथक् सघोषो धातराष्ट्रान्नः हृदयानि व्यदारयत् नभश्च पृथिवीं चैव तुमुलविनुनादेन् अथ व्यवस्थितान् दृष्ट्वा धार्तराष्ट्रान् कपिध्वजः प्रवृत्ते शस्त्रसम्पाते तनुरुद्यम्य पाण्डवः ऋषिकेशं तदा वाक्यम् इदमाह महीपते सेनयोर्भयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमं भीष्मद्रोणप्रमुखतः सर्वेषां च मेक्षिताम् उवाच पार्थ पश्येतां समवेतान् कुरोनिति। तत्रापश्यत् स्थितान् पार्थः पितॄन् अथ पितामहान् आचार्याः मातुलान् भ्रातॄन् पुत्रान् पौत्रसखीं स्थितां श्वशुरान् सहृदश्चैव सेनयोरुभयोरपि तान् समीक्ष्य स कौन्तेय सर्वान् बन्धून् अवस्थितान् कृपया परयाविष्ठो विषीदन् इदमब्रवीत्। दृष्ट्वा सुजनं कृष्णायुत्सुं समुपस्थितं सीदन्ति मम गात्राणि मुखं च परिशिष्यति वेपतुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते गाण्डीवं स्त्रंसते हस्तात् तुक्चैव परिदह्यते न च शक्नोम्यवस्थातुं भ्रमतीव च मे मनः। Thank you everybody. My name is Anvi, category sub-junior. I am from India. Today I am reciting Bhagavad Gita, 14th chapter. Om Shri Krishna Parabrahmane Namaha. Srimad Bhagavad Gita Atha Chaturdashodhyayah Gunatraya Vibhaga Yogah. Shri Bhagavan Param Bhuyah Pravakshami Jnananam Jnanamuttamam Yajñatva Munayas Sarve Param Siddhimito Gat
बध्नन्ति महाबाहो देहे देहि नमव्ययम् तत्र सत्त्वं निर्मलत्वात् प्रकाशकमनामयम् सुखसङ्गेन बध्नाति ज्ञानसङ्गेन च नघ रजोरागात्मकं विद्धि तृष्णासङ्गसमुद्भवम् तन्निबध्नाति कौन्तेय कर्मसङ्गेन देहिनं तमस्त्वज्ञानजं विद्धि मोहनं सर्वदेहिनां प्रमादालस्य निद्राभिः तन्निबध्नाति भारत सत्त्वं सुखे संजयति रजः कर्मणि भारत ज्ञानमावृत्य तु तमः प्रमादे संजयत्युत रजस्तमश्चाभिभूय सत्त्वं भवति भारत रजः सत्त्वं तमश्चैव तमः सत्त्वं रजस्तथा सर्वद्वारेषु देहेऽस्मिन् प्रकाश उपजायते ज्ञानं यदा तदा विद्यात् विवृद्धं सत्त्वमित्युत ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे गुणत्रयविभागयोगो नाम चतुर्दशोऽध्यायः श्रीकृष्णार्पणमस्तु। Namaste. I am Atmika Vijayaraghavan. I am from India. I am participating under sub-junior category for Shloka competition. I am going to recite Kala Bhairavashtakam written by Sri Adi Shankaracharya. देवराजसेव्यमान पावनाङ्गि पङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदातियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठलिं सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवप्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिक्वणन्मनोज्ञहेमकिङ्किनीलसत्कतिं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकं स्वधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं पुरालदंस्त्रमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्ततिं दृष्टिपादनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे कालभैरवाष्टकं तटन्ति ये मनोहरं व्यालमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोककोपतापनाशकं प्रयान्ति कालभैरवाङ्घ्रिसन्निधं मया भुवम्. Thank you.
Hello, my name is Ayan Veni. I am 7 years old. I live in the United States. Now I'm going to recite the shloka Shiva Panchakshari and category shloka. I'm going to say the Shiva Panchakshari. There's Panchakshari is 5 letters. Namah Shivaya. Now I'm going to say the shloka. Om Namah Shivaya, Shivaya Namah Om. Om Namah Shivaya, Shivaya Namah Om. Nagendra Haraya Trilochanaya Bhasmangaragaya Maheshwaraya Nityaya Shaddaya Digambaraya Tasmai Nakaraya Namah Shivaya Mandakini Salila Chandana Churchitaya Nandishwar Pramatanata Maheshwaraya Mandara Pushpa Bhau Pushpa Supujitaya Tasmai Makaraya Namah Shivaya Shivaya Gauri Vadanabji Brinda Suryaya Dakshadwara Nashikaya Srinila Kantaya Vrishadwajaya Tasmai Shikaraya Namah Shivaya Vashishta Kumbhodbhava Gautamaliya Munindra Devarchita Shekaraya Chandrarka Vaishvanara Lochanaya Tasmai Vakaraya Namah Shivaya Yagna Swarupaya Jatadaraya Pinaka Hastaya Salatanaya Devyaya Devaya Digambaraya Tasmai Yakaraya Namah Shivaya Panchakshara Midam Punafya Patat Shiva Shivaloka Mavnoti Shivan Saha Modate. Thank you to my teacher and Namaste, my name is Badri Krishna. I am 7 years old. Today I am reciting Aditya Hridayam Stotram. Tato yuddha parishrantam samare chintaya sthitam Ravanam chakrito drishtva yuddhaya samubasthitam Daivatesya samagamya drishtum abhyagatoranam Upagamya bravidramam agastyo bhagavan rishihi Rama Rama Mahabaho Shunu Guhyam Sanatanam Ena Sarvanaring Vatsa Samare Vijayashyasi Aditya Hridayam Punyam Sarva Shatru Vinashanam Jayavaham Jape Nityam Akshayam Paramam Shivam Sarva Mangala Mangalyam Sarva Papa Pranashanam Chinta Shoka Prashavanam Mayu Ardhanam Uttamam Rashmimantam Samudyantam Deva Suranam Namaskritam Pujayasva Santam Bhaskaram Bhuneshwaram सर्वदेवात्मको ह्येष तेजस्वी रश्मिभावनः एष देवा सुरगणान् लोकान् पादकमस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च स्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो कालो यमः सोमो ह्यवाम्पतिः पितरो सहस्रादयः श्रीनो मरुतो मनुः वायुर्वह्निः प्रजा प्राणा ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्यः सविता सूर्यः खगः पूषा गभस्तिमान् सुवर्णशतशोभानुर्विश्वरेता दिवाकरः हरिदर्शः सहस्राक्षिः सप्तसप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मथनः शम्भुस्त्वष्टा मार्ताण्डंशुमान् हिरण्यगर्भशिशिरस्तपनो भास्करो रविः अग्निगर्भोदितेः पुत्रः शङ्खशिशिरनाशनः व्योमनाथस्तमो वेदिरुग्यजुःसामभारगः कनविष्टरूपां मित्रो विन्द्यवीतिप्लङ्गमः आतपीमण्डली मृत्युः पिङ्गळः सर्वतापरः कविर्विश्वमः तेजरक्तः सर्वभूद्भवः नक्षत्रग्रहताराणामधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मन् नमोस्तुते नमः पूर्वाय गिरे पश्चिमायाद्रे नमः ज्योतिर्गणानां पते दिनाधिपते नमः जयाय जय भद्राय हरेश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांश आदित्याय नमो नमः नमः उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय मार्ताण्डाय नमो नमः ब्रह्मेशानच्युतेशाय सूर्याय आदित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय मग्नाय शत्रुघ्नाय मितात्मने कृतघ्नाय देवाय ज्योतिषाम्पते नमः तप्तचामी कराभाय हरे विश्वकर्मणे नमस्तमोभिनिघ्नाय रुचे लोकसाक्षिणे
नाशयत्येष वैभूतं तदेव श्रुतिप्रभुः पायत्येष तपत्येष वर्षत्येष कौस्तुभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु बन्धिष्ठितः एष एवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां वेदाश्चक्रतश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वैश्वर्भिः प्रभुः येनमापत्सु कृच्छ्रेषु कान्तारेषु बहिषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन्नावसीदति राघव पूजयस्वैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत्त्रिमलं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यसि अस्मिन् क्षणे महाबाहो राणं त्वं वदिष्यसि एवमुक्त्वा तदागस्त्यो जगाम च यथागतम् एतत् श्रुत्वा महातेजा नष्टशोको बहुतदा धारयामास सुप्रथितो राघवप्रियदात्मान् आदित्यं प्रेक्ष्य जप्त्वा तु परमहर्षमोक्तवान् त्राचम्यश्चिरद्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा युद्धात् समुपागमत् सर्वे यज्ञनमहदावदे तस्य धृतोऽभूत् अथ रविरवदन् निरीक्ष्य रामं मुदितमनाः परमं प्रहर्ष्यमाणः निशिचरपति सक्षयं विदित्वा सुरगणमध्ये गतोऽचस्वरेति इति श्रीआदित्यहृदयं सम्पूर्णम्। Thank you. Namaskaram. My name is Hemant Sai, category sub-junior, country India. Now I am going to tell Aditya Hridayam first 21 slokam. Om tado yuddha parisrantam chamare chintaya sthitam Ravanam chakrado dushtva yuddhaya samupasthitam Devadaista samagamna dushtum abhyagadoranam Upagamya pravitramam ahastyo bhagavan rishi Rama Rama Mahavago Shunu Gugyam Sanadanam Yena Sarvanaren Vatsa Samare Vijayishyasi Aditya Hridayam Punyam Sarva Shatru Vinasaram Jayavagam Jabe Nityam Akshayam Paramam Sivam Sarvamangala Mangalyam Sarva Papa Pranasanam Chinta Soka Prasavanam Ayurvardhanam Uddhanam Rasmi Mandam Samupyandam Deva Saranamaskritam पूजयस्विरि वस्पन्दं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मघोष्याय तेजस्वीरस्विवागणः एष देवासुरगणां लोकान् पाति कपस्तिभिः एष ब्रह्माश्च विष्णुश्च शिवस्कन्दप्रजापतिः महेन्द्रोदनो लोकालय यमसोमोऽयपाम्पतिः पित्रोपसवत्सात्य ऐश्विनो मरुदो मनु वायुर्वह्नि प्रजापान ऋतुकर्ता प्रभाकर आदित्यसविता सूर्य खगभूषा कपस्तिमान् सुवर्णक्षत्र शोभानु हिरण्यलेता दिवाकरः हरिदस्वा सहस्राक्षि सप्तशक्ति मरीचिमान् तिमिरोन्मदन संपुष्टवष्टा मार्ताण्डांशुमान् हिरण्यगर्भश्च तपनो भास्करो रवि अग्निगर्भो आदिदेव पुत्र शंकरी सनासनः व्योमनाद समोपेति रुद्रजुस्सामपारगः गणविष्टिपरामित्र विन्द्यादिप्लवङ्कमः आतपीमण्डले मृत्यु इंकड सर्वतावनः कविर्विश्व महोतेजो रक्त सर्वभवोद्भवः नक्षत्रग्रगताधारणा आदिपो विश्वभावनः तेजसोमपि तेजस्वी द्वाता सात्मन् नमोस्तुते नमो पूर्वाय गिरे पश्चिमान्यात्रे नमः ज्योतिर्गणानां वदे दिनाधिपते नमः जायाय जय भद्राय हरियस्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशुरादित्याय नमो नमः नमो उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमो पद्मप्रमोदाय मार्ताण्डाय नमो नमः ब्रह्मेचानायुध्येशाय सूर्याजित्याय वक्षसे पास्पदै सर्वपक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय हिमग्नाय शत्रुघ्नाय यज्ञने कृतज्ञाय देवाय ज्योतिषाम्पदे नमः तप्तसामीकरापाय अन्ने विश्वकर्मणे नमस्तमो विनग्नाय ऋषे लोकाक्षिणे। थैंक यू। Namaste. My name is Impana. I am 6 years old. I am from India. I am sub-junior category. I am chanting shloka. Ya kundendu tusharadhavala ya shubhravastradvita या वीणा वरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्कर प्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता
सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापः शुक्लां ब्रह्म विचारसारपरमा आद्यां जगद्व्यापिनी वीणा पुस्तकधारिणी अभयदा जाड्यां जगद्रभः हस्ते स्फाटिकमानिका विदरति देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती बुद्धिप्रदां शारदाम्. Namaskaram. This is K. Vasundhara from Chennai, India. I am very happy to participate in this Slokam competition. I will be reciting Garuda Dandakam. This is composed by Sri Vedanta Desikar. श्रीमान वेंकटनाथार्य कवितार्किक केसरी वेदांताचार्य वर्यो मे सन्निधत्तां सदा हृदि नमः पन्नगनर्ताय वैकुंठवशवर्तिने श्रुति सिंधु सुधोत्पाद अंतराय गरुत्मते गरुडमखिल वेद नीरातिरूढं विषत्पीडनोत्कण्ठिता कुंठ वैकुंठ पीतिस्कृत स्कंदमीडे स्वनीडागति स्फीत रुद्रा सुकीर्तिस्तना भोग गाढोपगूढ स्फुरत्कण्टक भ्रात वेद व्यतावेपमान विजिह्वातिपाकल्प विश्वार्यमाण स्फटावाटिका रत्नरोचिश्चटा राजिनी राजितं कान्ति कल्लोलिनी राजितम् जय गरुड सुपर्ण दर्वीकराहार देवातिपाहारहार युवौकस्पति क्षिप्त दम्भोलिदाराकिना कल्प कल्पान्तवातूल कल्पोदयानल्प वीरायितोद्यक्षमत्कार दैत्यारि जैत्र ध्वजारोह निर्धारितोत्कर्ष शङ्कर्षणात्मन् गरुत्मन् मरुत्पञ्चकाधीश सत्यादिमूर्ते नमश्चित् समस्ते नमस्ते पुनस्ते नमः नम इदमजहत् सपर्याय पर्याय नित्याय पक्षानिलास्फालनोद्वेल पातोदिवीची चपेटा हतागाद पातालबांकार संकृद्ध नागेन्द्र पीडा श्रुणी भाव भास्वर नकश्रेणये चण्डतुण्डाय नृत्यद्भुजङ्गब्रिवे वत्सृणेदश्रया तुभ्यम् अध्यात्म विद्या विधेया विधेया भवत्तास्य माप दयेता दयेता दयेताश्च मे मनुरनुगत पक्षिवक्त्र स्फुरत्तारकस्तावकश्चित्रभानुप्रिय शेखरस्त्रायताम्नस्त्रिवर्गापवर्ग प्रसूदिः परव्योमदामन् बलद्वेषि दर्पज्वलद्वारकिल्य प्रतिज्ञावतीर्ण स्थिरां तत्त्वबुद्धिं परां भक्तिधेनुम् जगन्मूलकन्दे मुकुन्दे महानन्ददोग्ध्रीं नदीता मुदाका महीना महीना महीनान्तक शक्तिं षट्कणशरणो नरपरिपाटी नवीनगुम्बगणः विष्णुरथदण्डकोऽयं विघटयतो विपक्षवाहिनीव्यूहम् विचित्रसिद्धिदस्सोऽयं वेङ्कटेश विपश्चितः गरुडध्वजतोषाय गीतो गरुडदण्डकः विचित्रसिद्धिदस्सोऽयं वेङ्कटेश विपश्चितः गरुडध्वजतोषाय गीतो गरुडदण्डकः कवितार्किकसिंहाय कल्याणगुणशालिने श्रीमते वेङ्कटेशाय वेदान्तगुरवे नमः. नमस्कार. Good morning to all. My name is Kanishk. I am studying 3rd class. Today I am chanting 1 to 20 slokas in Bhagavad Gita chapter 1. Atha pradhamodhyayah Arjuna Vishada Yogaha
धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेताञ्जुयुत्सवः मामकाः पाण्डवाश्चैव किमकुर्वत सञ्जय। सञ्जय उवाच दृष्ट्वा तु पाण्डवानीकम् यूढम् दुर्योधनस्तथा आचार्यमुपसङ्गम्य राजा वचनमब्रवीत् पश्चैतां पाण्डुपुत्राणाम् आचार्यमहतीं चमूं यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येण धीमता अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुनसमायुधि युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथाः दुश्चकेतुश्चेकितानः काशीराज्यस्य वीर्यवान् पुरुजित् कुन्तिभोजस्य सेव्यश्च नरपुङ्गवः युधामन्युश्च विक्रान्ता उत्तमौजाश्च वीर्यवान् सौभद्रो द्रौपदेयाश्च सर्व एव महारथाः अस्माकं तु विशिष्टाये तानि भोजद्विजोत्तमा नायका मम सैन्यस्य संज्ञातं ताण्डवीमिते भवान् भीष्मस्य कर्णस्य कृपश्च समितिञ्जयः अश्वत्थामा विकर्णश्च सौमदत्तिस्तथैव च अन्ये च बहवः शूरा मदत्ते त्यक्तजीविताः नानाशस्त्रप्रहरणाः सर्वे युद्धविशारदाः अपर्याप्तं तदस्माकं बलं भीष्माभिरक्षितं पर्याप्तं त्विदमेतेषां बलं भीमाभिरक्षितम् अयनेषु च सर्वेषु यदा भागमवस्थिताः भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि तस्य सञ्जनयन् हर्षं कुरु वृद्धपितामहः सिंहनादं विनद्योश्चैः शङ्कां दत्नो प्रतापवान् ततः शङ्काश्च भैर्यश्च पनवानकगोमुखाः सहसैवाभ्यहन्यन्त सशब्दस्तु मुलोऽभवत् ततः श्वेतैर्यहद्युक्तै महतीश्चन्दने स्थितौ माधवः पाण्डवश्चैव दिव्यौ शङ्कौ पृथक्मुतुः पाञ्चजन्यं हृषीकेशो देवदत्तं धनञ्जयः पौण्ड्रं दत्तौ महाशङ्खं भीमकर्मवृकोदरः अनन्तविजयं राजा कुन्तीपुत्रो युधिष्ठिरः नकुलः सहदेवश्च सुघोषमणिपुष्पकौ काश्यश्च परमेश्वासः शिखण्डी च महारथाः दृष्टद्युम्नो विराटश्च सात्यकीश्च पराजिताः द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वशः पृथिवीपते सौभद्रस्य महाबाहु शङ्कां दत्तो पृथक् सघोषोधार्तराष्ट्राणां हृदयानि व्यदारयत् नभस्य पृथिवीं चैव तुमुलो व्यनुनादयाम् अथ व्यवस्थितान् दृष्ट्वा धार्तराष्ट्रान् कपिध्वजः प्रवृत्रे शस्त्रसम्पाते धनुरुद्यम्य पाण्डवः ऋषिकेशं तदा वाक्यं मितमाह महीपते। ओम नमो नारायण। Namaste. What is your name? Kashmir. Japakusuma? Japakusuma, Sangasam, Kashavayam, Naudutyam, Tomorim, Sarva, Patatka, Tomosushmi, Divakayam. Samudravasane? Samudravasane, Devi, Parutashasa, Yamandali, Shivi Vedi, Vishnupati, Namashivu, Padashpasham, Tamasmami. Asatoma? Asatoma, Sudi Kamaya, Pitu Mano, Amatanga, Maya Om Shanti Shanti, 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 Shanti. Om Bhurvasva. Om Bhurvasva, Katituliya, Parvudevasadi Mavi, Yuyondo Pashodaya. Namastestu. Namasistu, Mavakaye, Sheep
పూజితే సురపూజితే శంఖశక గదాస్త మహాలక్ష్మి నమస్తుతే ఉగ్రం వీరం మమ విష్ణు శరణుడు చారవడ ముకు ఋషినే విషణ బద బద మియం కరాగ్రే వసతే లక్ష్మి కరమధ్యే తు గోవింద కబాతి కరదర్శన శుభం కరోతి కలల ఆరుక ధన చంపదం శత్రుపతి దీపజ్యోతి నమస్తే. నా పేరు అన్విక కొంతం. నేను 6 ఏళ్ళు. నేను ఇండియా నుంచి పాడుతున్నాను. నేను పాడే పాట గోవింద నామాలు. శ్రీ శ్రీనివాస గోవింద, శ్రీ వెంకటేశ గోవింద, భక్తవత్సల గోవింద, భాగవత ప్రియ గోవింద, నిత్య నిర్మల గోవింద, నీలమిగ శ్యామ గోవింద, పురాణ పురుష గోవింద, పుండరీకాక్ష గోవింద, గోవింద హరి గోవింద, వెంకటరమణ గోవింద, గోవింద హరి గోవింద, గోకుల నందన గోవింద, నందన గోవింద, నవనీత చోర గోవింద, పశుపాలక శ్రీ గోవింద, పాప విమోచన గోవింద, దుష్ట సంహార గోవింద, దురిత నివారణ గోవింద, కష్ట పరిపాలక గోవింద, కష్ట వినారణ గోవింద, గోవింద హరి గోవింద, వెంకటరమణ గోవింద, గోవింద హరి గోవింద, గోకుల నందన గోవింద, ముకుతధర గోవింద, వరారమూర్తి గోవింద, విజనలోల గోవింద, గోవర్ధనోద్ధార గోవింద, సర్దనందన గోవింద, దశముఖమర్దన గోవింద, పక్షివాహన గోవింద, పాండవ ప్రియ గోవింద, గోవింద హరి గోవింద, వెంకటరమణ గోవింద, గోవింద హరి గోవింద, గోకుల నందన గోవింద, రుద్రకూర గోవింద, మధుసూర హరి గోవింద, నరసింహ గోవింద, వైపురాణ గోవింద, ఉద్రాలమరత గోవింద, బౌల కల్కిధర గోవింద, ధేనుబాల ప్రియ గోవింద, రమణ గోవింద, గోవింద హరి గోవింద, వెంకటరమణ గోవింద, గోవింద హరి గోవింద, గోకుల నందన గోవింద, సీతానాయక గోవింద, శీతజర పరిపాలక గోవింద, జన పోషక గోవింద, సత్మ సంసార గోవింద, నక్షక గోవింద, శాంతిక గోవింద, చల గోవింద, సాయక గోవింద, గోవింద హరి గోవింద, వెంకటరమణ గోవింద, గోవింద హరి గోవింద, గోకుల నందన గోవింద, నదనాక్ష గోవింద, కామిత ఫలదాత గోవింద, స్వపరినాశన గోవింద, మాదే గోవింద, శ్రీమూర్తాంకిత గోవింద, శ్రీమూర్తాంకిత గోవింద, శ్రీనాయక గోవింద, శ్రీనారాయణ తేజ గోవింద,
गोविंदा हरि गोविंदा वेंकटरमण गोविंदा गोविंदा हरि गोविंदा गोकुल नंदन गोविंदा. Good evening everyone. My name is Kritik Gurja. My category is Shloka Sub-Junior. I am India. Now I am going to sing Hanumad Astakam. My teacher name is Pratyusha teacher. Om Namo Vayuputraya Bhima Rupaya Dhimate. Namaste Ramadutaya Kamarupaya Srimate Mohashoka Vinashaya Sita Shoka Vinashine Bhagna Shoka Vanayastu Dagdalankaya Vagmi Gati Nirjita Vataya Lakshmana Pranadaya Cha Vanauka Sambharistaya Vasine Vanavasine Tattvajnana Sudha Sindhu Nimijnaya Mahiyase Anjaneyaya Suraya Sugriva Sachivayate Janma Mrityu Bhayajnaya Sarvaklesha Haraya Cha Nedishtaya Preta Bhuta Pisacha Bhayaharine Yatana Nasanayastu Namo Markatarupine Yaksarakshasa Sardula Sarvavruchika Vihrute Mahabalaya Viraya Chiranjivina Vuddhate Harine Vatra Dehaya Chalangita Mahatpaye Balinamagraganyaya Namo Namaha Pahi Maruti Labadoshi Tvameva Su Hanumarakshasantaka Esho Jayancha Medehi Chitrunashaya Nashaya Esho Jayanchu Medehi Chitrunashaya Nashaya Dhanyavadamulu. ನನ್ನ ಹೆಸರು ಲಿತಿನ್ಯ. ನಾನು ಈಗ ಒಂದು ನಾಮರಾಮಾಯಣ ಬಾಲಹಂಟ ಹೇಳುತ್ತೇನೆ. ಇದು ರಚಿಸಿದವರು ಭಗವಾನ್ ವಾಲ್ಮೀಕಿ. ಬ್ರಹ್ಮ ಪರಾತ್ ಪರ ರಾಮ ಕಾಲಾತ್ಮಕ परमेश्वर राम शेषतल्प शुक्र नेतृत राम ब्रह्माद्यमरा प्रादित राम चंड किरण कुमंडन राम श्रीमाद शरण नंदन राम कौसल्या सुख वर्धन राम विश्वामित्रा प्रियद राम घोर ताटक घातक राम मारीचांदिनी पाटक राम कौशिक मुख संरक्षक राम श्रीमद हल्यो धारक राम गौतम मुनि पूजित राम सुर मुनिवर गण संस्तुत राम नाविक धावित ऋदुपद राम मिथिलापुर जन मोहक राम विदेह मानस रंजक राम त्र्यंबक कारुक वंजक राम सीतार्पित वर मालिक राम कृतवैवाविक कौतुक राम भार्गव दर्प विनाशक राम श्रीमदयोध्या पालक राम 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 जय राजा राम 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 जय सी
सोमा राम राम जय राजा राम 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 जय सीता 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 राम नमस्ते। My name is Manav. Namaste to Mahama Repeat Subapute Sabrishuke Garahaste Maharatmi Namosute Namaste to Varudade Kola Suva Pavidigi Sabapape Hare Devi Maharatmi Namosute आप सर्वदे सर्ववदे सर्वदुष्टे भवेदगी सर्वदुःखे हवे देवी महालक्ष्मी नमोस्तुते सिद्धि बुद्धि प्रदे देवी भक्ति बुद्धि प्रदादि भद्रभूते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते आद्यते प्रही देवी आदिशक्ति परेश्वरी योगजे योग सुबुधे महालक्ष्मी नमोस्तुते शूलशुष्मे महावते महाशक्ति सुबुधे पाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते पप्पादसन सती देवी परब्रह्मस्य रूपिणी परमेशी जगत माता महालक्ष्मी नमोस्तुते श्वेता बडम देवी नानक नकाशोभिते जगत जगत माता महालक्ष्मी नमोस्तुते अधरम मधुरम वंदनम मधुरम नायनम मधुरम हसितम मधुरम हृदयम कमगदम मधुरम मधुरादे अखिलम मधुरम। Hi all, namaste. I am Madhuvarshini. I am studying in Euro Senior. I am from Alandur, Chennai, Tamil Nadu. I am going to sing Mahishasuramardini Stotram. Aigeri Nandini Nandita Medini Vishwabinodi Nandanude Girivaravrinda Shirodini Mashi Vishnu Vilasini Vishnanude Bhagavati He Kartabadumbini Burikadumbini Burikade Jaya Jaya He Mahishasuramardini Ramya Vardini Shailasude Surabaravashin Durkaradashin Durmukavashin Asharade Tripuvanavashin Kilmisha Goshin Gosharade Danudani Roshini Diti Sudaroshin Durmata Shoshini Sindhu Sude Jaya Jaya He Mahishasura Adini Ramya Kabardini Shaina Sude Hai Jagadamba Madamba Padapriya Vasini Asarade Jaya Shikari Shiromai Hundar Nara Shankari Jara Mardyagade Madhu Madhu He Madhu Raitala Ganji Nirasarade Jaya Jaya He Mahishasuramardi Ramya Kabardini Shai
रिपुगजगन्धविरारणशण्डव पराक्रमशुण्डव मृगोऽधिपते निजभुजगण्ड निपादितकण्ड पादितमुण्ड मदाख्यते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते ऐरणदुर्मद शत्रुवदोदित निर्दर शक्तिपदे शतुरनिशारण दीनमगा शिवदूरगदप्रदाधिपते हुरिद दुरीह दुरासय दुर्मद शत्रुवदोदित निर्दर कृतानमदे जय जय हे महिषासुर मर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते. Thank you. Namaskaram. My name is Mahati Karra. The category I am going to perform is Shlokas recitation. I live in Dallas, Texas, USA. The shlokas I am going to perform are Ganesh shlokas and Shloka Mahalakshmi Ashtakam. Om Vakratunda Mahakaya Surya Koti Samaprabha Nirvignam Kuru Me Deva Sarvakaryeshu Sarvada. Om Namastestu Mahamaye Shipite Surapujite Shankachakra Gadahaste Mahalakshmi Namostate. Namaste Garudarude Kolasurabayankari Sarvapapahare Devi Mahalakshmi Namostate. Sarvagine Sarvavarade Sarvadushta Vayankari Sarvapapahare Devi Mahalakshmi Namostate. Siddhi Buddhi Prade Devi Bhukti Mukti Pradayini Mantra Murte Sada Devi Mahalakshmi Namostate. Adyantarahite Devi Adi Shakti Maheshwari Yoga Jine Yoga Sambhute Mahalakshmi Namostate. Stula Shukshma Maharudre Mahashakti Mahodare Mahapapa Hare Devi Mahalakshmi Namostate. Padmasanastate Devi Parabrahma Sarupini Paramesi Jaganmatar Mahalakshmi Namostate. Svetambaradare Devi Nanalankar Bhushite Jagatstite Jaganmatar Mahalakshmi Namostate. Mahalakshmi Ashtakam Stotram Yapate Bhaktiman Naraha Sarva Siddhim Avapnoti Rajyam Prapnoti Sarvada. Ekakalam Pate Nityam Mahapapa Vinasanam Trikalam Yapate Nityam Dhanadhanya Samanvitaha. Trikalam Yapate Nityam Mahashatru Vinasanam Mahalakshmi Bhave Nityam Prasanna Varada Subha. Om Shri Rama Rama Rameti Rame Rame Manorame Sahasranama Tattuliyam Rama Nama Paranane. Om Gajanan Bhutaganade Sevitam Kapeta Jambu Falasamara Bakshitam Umasutau Soka Vinasa Karanam Namami Vedneswara Pada Pankajam.
Om Namah Shivaya. My name is Maheshri. I am 8 years old. I am living in Hyderabad, Telangana, India. Now I am going to chant Achyutastakam. Achyutam Keshavam Ramanarayanam Krishna Damodaram Vasudevam Harim Sridharam Madhavam Gopika Vallabham Janaki Nayakam Ramachandram Bhaje. Achyutam Keshavam Satyabhamadavam Madhavam Sridharam Radhika Radhitam Indira Mandiram Chetasa Sundaram Devaki Nandanam Nandajam Santate Vishnave Jishnave Shankine Chakrine Rukmini Rahine Janaki Janaye Vallabhi Vallabhaya Chitayatmane Kamsavit Vamsine Vamshini Te Nama Krishna Govinda He Ramanarayana Sripate Vasudevachita Srinije Achyutananda He Madhava Dokshaja Dwaraka Nayaka Draupadi Rakshaka Rakshasakshobhita Sitaya Sobhito Dandakaranyabhu Punyaka Karanam Lakshmanainanvito Vanarai Sevito Agastya Sampujito Raga Patuma Denukarishtako Rishtakritveshiya Deshivrit Kamsavrit Vamshika Vadaka Putana Kopaka Surya Jakelano Balagopalaka Patuma Sarvada Vidyududodvahat Prasfurat Vasasam Pravrudam Bodhavat Prolasat Vigraham Vanyayamalaya Shobhitorasthalam Lohitangridvayat Varijasham Bhaje Kunchitai Kundalai Prajamananam Ratnamaulim Lasat Kundalam Gandhayo Harakeyurakam Kankana Projwalam Kinkini Manjulam Shamalam Tambaje Achyutasyastakam Yappate Nishtaram Premata Pritvayam Purusha Saspruham Vrittutas Sundaram Veda Vishwambaram Tasya Harsho Harir Jayate Satvaram. Thank you. Om Namah Shivaya. Good morning, everyone. My name is Tanishka. I am 7 years old. My guru name is Pratyusha. I am from India. Lankaya Shankari Devi Kamakshi Kanchikapuri Pratyuntam Shankala Devi Chamundi Granjapattane Alampuri Jogulamba Srisaile Brahmarambika Kollapure Mahalakshmi Maure Ekavirika Ujjainam Mahakali Pitikayam Purihotika Odyana Girija Devi Manikya Dakshavatika Harikshitri Kamarupam Prayage Mande Eshwari Dwalayam Vaishnavi Devi Gaya Mangalya Gaurika Varanasyam Vishalakshi Kashmire tu Saraswati Astadasha Supitani Yoginam Vidullabham Sayankale Pate Nityam Sarvasetru Vinasanam Sarvarogaharam Divyam Sarvasampatta Shubham. Hello everyone, my name is Manvita. I am 8 years old. I am from India. Today I am participating in Sloka recitation competition final round. Today I am going to recite Madhurashtakam composed by Sri Vallabhacharya. Adharam madhuram vadanam madhuram nayanam madhuram
चरितं मधुरं हृदयं मधुरं गमनं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं वचनं मधुरं चरितं मधुरं वसनं मधुरं वलितं मधुरं चलितं मधुरं भ्रमितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं वेणोर्मधुरो रेणोर्मधुरः पाणिर्मधुरः पादौ मधुरौ नित्यं मधुरं सख्यं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं गीतं मधुरं पीतं मधुरं भुक्तं मधुरं सुप्तं मधुरं रूपं मधुरं तिलकं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं तरणं मधुरं करणं मधुरं हरणं मधुरं स्मरणं मधुरं वमितं मधुरं शमितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं गुञ्जा मधुरा माला मधुरा यमुना मधुरा वीची मधुरा सलिलं मधुरं कमलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं गोपी मधुरा लीला मधुरा युक्तं मधुरं मुक्तं मधुरं दृष्टं मधुरं शिष्टं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं गोपा मधुरा गावो मधुरा यष्टिर्मधुरा शिष्टिर्मधुरा दलितं मधुरं फलितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं. Thank you. Om Shri Gurubhyo Namaha. I am Megha Savitri from Karur. Today I am going to recite Sri Lalita Sahasranama Stotra Prathama Bhaga. Om Shri Gurubhyo Namaha. Harihi Om. Om Shri Hayagriva Uvacha. Om Shri Mata Shri Maharajni Srimad Simhasaneshwari Chidagnikonda Sambhuta Devakari Samudyata Udyadbhanu Sahasraba Chaturbhav Samandita Ragaswarupa Pashadya Krotakarambujojjvala Manorupekshu Kodanda Panchalanmata Shayaka Nijaruna Prabhavura Majja Brahmanta Mandala Sambaka Shoka Punnaka Shaukandikala Sakkacha Guruvinda Manishrini Ganakoti Ramandita Ashtami Chandra Vibraja Kalikastala Shobita Mukha Chandra Kalangava Mriganami Visheshaka Vadanasmara Mangalya Grihatorana Chillika Vatra Lakshmi Parivaha Charandeena Balochana Navasambaka Pushpapa Nashadanda Virajita Tara Kanti Tiraskari Nasa Bharana Basura Kadamba Manjali Kritva Karnapura Manohara Tatanga Yugali Bhuta Tapanodupa Mandala Padmaraga Siladarsha Paripavika Polapu Nave Vidruma Vimbashri Nagari Radanasada Suddha Vidyankurankara Jijavanti Dvayojjvala Karpura Vedika Mota Samaharshi Digantara Nijasallabha Madhurya Vinibhatsita Kachapi Mandasmita Prabhavura Majjadkhami Samanasa Anakalita Sadrishya Sibuka Shri Virajita Kamesha Vakta Mangalya Shutra Shobhita Gantara Kanakangata Keyura Kamaniya Bhujandita Ratnakraiveya Chintaga Lola Mukta Palambita Kameshwara Prema Ratna Mani Pratipanasthani Nabhyala Bhala Romani Lata Palakushatvai Lakshya Roma Latha Dharata Samneya Madhyama
रत्नकिङ्किणिकारम्य रचनादामभूषिता कामेशज्ञानसौभाग्य मात्रहोरुद्वयान्विता माणिक्यमकुटाकार झाणुद्वयविराजिता इन्द्रगोपपरिक्षुप्त स्मरधूनापजम्बिका कूटकुल्पा पूर्णपृष्ठा जैष्णुप्रपकाण्डिता नगदीति सञ्चन्न नमध्यनतमो गुणा पदद्वयप्रभाजाला पराकृतसरोरुहा सिञ्चामणिमञ्जीर मण्डितश्रीपदाम्बुजा मरालीमन्दकमना महालयवन्यसेवतिः सर्वारुणमहद्याङ्गी सर्वाभरणभूषिता शिवकामेश्वराङ्गस्था शिवाश्वाधीनवल्लभा सुमेरुमध्यशृङ्गस्था श्रीवण्णकर्णायिका चिन्तामणिगृहान्तस्था पञ्चब्रह्मा संस्थिता महापद्माटवी संस्था कदम्बवनवासिनी सुधासागरमध्यस्था कामाक्षी कामदायिनी देवर्षिगणसङ्गाता स्तूयमानात्मवैभवा बण्डासुरवधोद्युक्ता शक्तिसेना समन्विता सम्पत्करी समारूढ सिन्दूरवृजसेविता अष्टारूढा दृष्टिताश्वा कोटिकोटिप्रावृता चक्रराजरथारूढ सर्वायुधपरिष्कृता केचक्ररथारूढ मन्त्रिणी परिसेविता कीचक्ररथारूढ दण्डानाथा पुरस्कृता ज्वालामालिनिकाक्षुप्ता वह्निप्राकार्यमध्यका बण्डसैन्यवधोद्युक्ता शक्तिविग्रहर्षिता नित्या पराक्रमाटोप निरीक्षणसमोत्सुका बण्डपुत्रवधोद्युक्ता बाला विग्रहर्षिता मन्त्रिण्यम्बा विरचिता विषङ्गवददोषिता विचुक्रप्राणहरणा वाराही वीर्यनन्दिता कामेश्वरमुखालोक कल्पितश्रीगणेश्वरा हरिः ओम्। Namaste, my name is Meera. Today I am doing Sloka recitation. Sarva Mangala Mangalye Sive Sarvada Sadike Saranye Trambake Gauri Narayane Namostute Karagre Vasate Lakshmi Karamadhye Saraswati Karamule Sthite Gauri Prabhate Karadarshanam यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः। आपदामपहत्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्। Thank you. Namaste. My name is Mitra Samant and today I'm going to be reciting slokas. I'm from the United States of America and today I'm going to be singing Nama Ramayana. Shuddha Brahma Parat Pararam Kalatmaka Parameshwara Ram. Shuddha Brahma Parat Pararam Kalatmaka Parameshwara Ram. Seshatalpashuka Nitritaram Brahmadyamara Pratitaram Chandakirana Kulamandanaram Srimadasharata Mandanaram Kausalya Shuka Vardhanaram Vishwamitra Priyadhanaram Gauratatika Dadakaram Marichadini Patakaram Kaushika Samrakshakaram Srimadayo Dharakaram Gautama Muni Sampujitaram Suramuni Varagana Samstutaram
नाविकदावित मृदुपदरां मिथिलापुरजनमोहकरां विदेहमानस रञ्जकरां त्रयम्बककार्मुकपञ्जकरां सीतार्पितृवरमालिकरां कृतवैवाहिककौतुकरां भार्गवदर्पविनाशकरां श्रीमदयोध्यापालकरां राम राम जय राजा राम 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 जय सीताराम राम राम जय राजा राम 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 जय सीताराम अगणित गुणगण भूषितराम अगणित लय कामितराम अगणित गुणगण भूषितराम अगणित लय कामितराम राकाचन्द्र समाननराम पितृवाक्याशतकाननराम प्रियगुहविनिवेदितपदराम तक्षालितनिजमृदुपदराम भरद्वाजमुखानन्दकरां चित्रकूटात्रिनिकेतनरां दशरथसन्ततचिन्तितरां कैकेयीतनयार्तितरां विरचितनिजपितृकर्मकरां परतार्पितनिजपादुकरां राम राम जय राजा राम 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 जय सीताराम राम राम जय राजा राम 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 जय सीताराम. Hi, my name is Dipeksha Palivela. I am 7 years old. My category is Shloka. I live in the United States of America. I'm going to say the Shiva Panchakshari, that means 5 letters. Namah Shivaya. Om Namah Shivaya, Shivaya Namah Om. Om Namah Shivaya, Shivaya Namah Om. Nagendraharaya Trilochanaya Pasmangaragaya Maheshwaraya Nityaya Shuddhaya Digambaraya Tasmai Nagaraya Namah Shivaya Mandakini Sarira Chandana Charchitaya Nandishwara Pramattanata Maheshwaraya Mandara Pushpa Bahu Pushpa Supujitaya Tasmai Makaraya Namah Shivaya Shivaya Gauri Vadanabja Vrindaya Suyaya Dakshadvara Nashakaya Srinilakantaya Vishadvajaya Tasmai Shikaraya Namah Shivaya Vasishta Kumbhodbhava Gautamarya Munindra Devachita Shekaraya Chandraarkar Vaishvanara Lochanaya Tasmai Vakaraya Namah Shivaya Yajnasvarupaya Jitadaraya Pinakahastaya Sanattanaya Divyaya Devya Digambaraya Tasmai Yakaraya Namah Shivaya Panchaksharamidam Punyam Yav Pachet Shiva Shivaloka Mavam Noti Shiven Sahamodate. Namaste. Namaste. My name is Pavani Araitar. I am from Karnataka, India. My category is Shloka recitation. I am chanting Venkatesha Stotra. Venkatesho Vasudevo Pradyumno Mitavikramaha Sankashano Nirutyascha Sheshadripatirevacha Janardana Padmanabho Venkatachalavasana Shrishtikarta Jagannatho Madhavo Bhaktavatsalaha Govindo Gopati Krishna Keshavo Garudadvajaha Varaho Vamanashchaiva Narayana Dokshajaha
श्रीधरः पुण्डरीकाक्षः सर्वदेवस्तुतो हरिः श्रीनृसिंहो महासिंहस्तोत्राकारा पुरातनः रमानाथो महीर्भर्ता भूधरः पुरुषोत्तमः शोलपुत्रप्रियः शान्तो ब्रह्मादीनां वरप्रदः श्रीनिधिः सर्वभूतानां भयकृद्भयनाशनः श्रीरामो रामभद्रश्च भवबन्धैकमोचकः भूतावासो गिरावासः श्रीनिवासः श्रियपतिः अच्युतानन्द गोविन्दो विष्णुर्वेङ्कटनायकः सर्वदेवैकशरणं सर्वदेवैकदेवतं समस्तदेवकवचं सर्वदेवशिखामणि इतीदं कीर्तितं यस्य विष्णुरमिततेजसा त्रिकाले पठे नित्यं पापं तस्य न विद्यते राजद्वारे पठेत् घोरे सङ्ग्रामे रिपुसङ्कटे भूतसर्पपिशाचाति भयं नास्ति कदाचन अपुत्रो लभते पुत्रान् निर्धनो धनवान् भवेत् रोगात् मुच्यते रोगद्बद्धो मुच्येत बन्धनात् यद्यदिष्टतमं लोके तत्तः प्राप्नोत्य संशयम् ऐश्वर्यं राजसन्मानं भक्तिमुक्तिफलप्रदम् विष्णुर्लोकैकसोपानां सर्वदुःखैकनाशनं सर्वैश्वर्यप्रदं नृणां सर्वमङ्गलकारकं मायावी परमानन्दं त्यक्ता वैकुण्ठमुत्तमं स्वामी पुष्करणीतीरे रमया सह मोदते कल्याणाम्बुदगात्राय कामितात्राप्रदायिनी श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः इति श्रीब्रह्माण्डपुराणे ब्रह्मनारदसंवादे श्रीवेङ्कटेशस्तोत्रं शतनामस्तोत्रं सम्पूर्णं श्रीकृष्णार्पणमस्तु। धन्यवादः। ನಮಸ್ಕಾರ, ನನ್ನ ಹೆಸರು ಪರೀಕ್ಷಿತ್. ಇವತ್ತು ನಾನು ರಾಘವೇಂದ್ರ ಸ್ತೋತ್ರನ ಹೇಳುತ್ತಿದ್ದೇನೆ. ಹರೇ ಓಂ ಅತ ಶ್ರೀ ರಾಘವೇಂದ್ರ ಸ್ತೋತ್ರಂ ಶ್ರೀ ಪೂರ್ಣ ಬೋಧ ಗುರುತೀರ್ಥ ಪಯೋಬ್ಧಿಪಾರ ಕಾಮಾರಿಮಾಕ್ಷ ವಿಷಮಾಕ್ಷ ಶಿರಸ್ಪೃಶಂತಿ पूर्वोक्तरामि ततरंग चरत्सु हंसा देवालि सेवित परांग्रि पयोजलग्ना जीवेश भेद गुण पूर्ति जगत्सु सत्वा नीचोच्च भाव मुखनक्र गणे समेता दुर्वाद्य जापति गिलय गुरु राघवेंद्र वाग्देवता सरिदमं विमलीकरोत् श्री राघवेंद्र सकल प्रदाता स्वपादकञ्जद्वय भक्तिमद्भ्यः अगाद्रि संवेदन दुष्टिवज्र क्षमा सुरेन्द्रो वतु मां सदायं श्रीराघवेन्द्रो हरिपादकञ्ज विषेवणालब्ध समस्त सम्पत् देवस्वभावो दिव्यजद्रमूयात् विष्टप्रदो मे सदुतं सबूयात् भव्यस्वरूपो भवदुःखतूला संगानिचर्य सुखधैर्यशालिः समस्त दुष्ट ग्रहणिग्रहेशो तीर्थयोपप्लव सिंधु सेतुः निरस्त दोषो निरवग्नद्वेष प्रत्यक्तिमूकत्व निदान भाषा विद्वत्तरिज्ञेय महाविशेषो वाद्वैखरी निर्जित भव्यशेष संतान संपत् परिशुद्ध भक्ति विज्ञान वाग्देह सुपाठवादीन् दत्वा शरीरोक्त समस्त दोषान् हत्वा सुनुयात् गुरु राघवेन्द्रः यत्पादोदक संचय सुननदी मुख्यापगासादिता संख्यान् उत्तम पुण्य संग विलसत प्रख्यात पुण्यावह दुस्तापत्र नाशनो भूमिमः वन्द्या सुपुत्रप्रतो व्यङ्गस्वङ्गः समृद्धितो ग्रहमः पापापहस्तं श्रेये यत्पाद कञ्जरजसा परिपोषिताङ्गा यत्पाद पद्म मधुपायितमानसाये यत्पाद पद्म परिकीर्तन जीर्णवाचा सद्दर्शनं दुरितकानन धावभूतं सर्वतन्त्र स्वतन्त्रोऽसौ श्रीमद्वमतवर्धनः विजीन्द्र कराब्जोत्त सुधीन्द्र वरपुत्रक
श्रीराघवेन्द्रो यतिराट् गुरुर्मे स्याद्वयापहः ज्ञानभक्ति सुपुत्रायुः यशस्वी पुण्यवर्तना प्रतिवादी जयस्वान्त वेदचिन्नादरो गुरुः सर्वा विद्या प्रवीणोऽन्यो राघवेन्द्रान्य विद्यते अपरोक्षीकृतक्षीशः समुपेक्षितभावुजः अपेक्षितप्रदातान्यो राघवेन्द्रान्य विद्यते दया दाक्षिण्य वैराग्य वाक्पाटमुखाङ्कितः शापानुग्रहशक्तोऽन्यो राघवेन्द्रान्य विद्यते अज्ञान विस्मृतिभ्रान्ति संशयापस्फुटिक्षयः तन्द्राकम्पवचङ्कोण्ठ्यो मुखाय चेन्द्रियोद्भव दोषास्ते नाशमायान्ति राघवेन्द्र प्रसादतः ओम श्री राघवेन्द्राय नमः इत्तक्षरामन्त्रता जपितात् भाविता नित्यं निष्ठार्थ शून्य संशय हन्तु न कायजान् दोषान् आत्मात्मीय समुद्भवात् सर्वानपि पुनश्चांश्च ददातु गुरुरात्मवित् यति कालत्रये नित्यं प्रार्थनां यत्करोति स इह मुत्राप्त सर्वेष्टो मोदते नात्र संशय अगम्य महिमा लोके राघवेन्द्रो महायशः श्रीमद्वमतदुग्धाब्धि चन्द्रो वधु सदा नगः सर्वयात्रा फलावाप्तये यदा शक्ति प्रदक्षिणं करोमि तव सिद्ध्यस्य वृन्दावनगतं जलं शिरसा धारयामद्य सर्वतीर्थफलाप्तये सर्वाभीष्टार्थ सिद्ध्यर्थं नमस्कारं करोम्यहं तव संकीर्तनं वेद शास्त्रार्थ ज्ञान सिद्धये संसारे अक्षय सागरे प्रकृतितो गादे सदा दुस्तरे सर्वावद्य जलग्रहे रणुपमे कामादि भंगाकुले नाना विभ्रमतु भ्रमे मितभयस्तोमादिगीनोत्कटे दुःखोत्कृष्ट विषय समुद्र गुरो मामज्ञ रूपं सदा राघवेन्द्र गुरुस्तोत्रम् एप्पठेत् भक्तिपूर्वकं तस्य कुष्ठादिरोगाणां निवृत्तिस्वरया भवेत् अन्धोऽपि दिव्यदृष्टिः स्यात् देढमूकोऽपि वाक्पतिः ऊर्णायुः ऊर्णसम्पत्तिः स्तोत्रस्य जपात् भवेत् एप्पिबे जलमेतेन स्तोत्रेणैवाभिमन्त्रितं तस्य कुक्षि गदादोष सर्वे नश्यन्ति तत्क्षणात् यद्वृन्दावनमासाद्य पङ्गुप्कञ्जोऽपि वा जनः सर्वस्तोत्रेणानेन यः कुर्यात् प्रदक्षिणनमस्कृतिः स्वजङ्गालो भवेदेव गुरुराजप्रसादतः सोमसूर्योपरागे च पुष्याकार्य समागमे योनुत्तममिदं स्तोत्रम् अष्टोत्तरशतं जपेत् भूतप्रेतपिशाचादि पीडा तस्य न जायते एतत् स्तोत्रं समुच्चार्य गुरुर्वृन्दवनान्तिके दीपसंयोजनात् ज्ञानं पुत्रलाभो भवेत् ध्रुवम् परवादी जयो दिव्य ज्ञानभक्तादिवर्धनम् सर्वाभीष्ट प्रवृत्तस्य स्नात्रकार्या विचारणा राजचोर महाव्याघ्र सर्पनक्रादिपीडनम् न जायते अस्य स्तोत्रस्य प्रभावान् नात्र संशयः यो भक्त्या गुरुराघवेन्द्रचरणः द्वन्द्वन् स्वरन्यपठेत् स्तोत्रं दिव्यमिदं सदा नहि भवेत् तस्य सुखं किञ्चन किन्त्विष्टार्थसमुद्रेव कमल नाथप्रसादोदयात् कीर्तिर्दिग्विदितविभूतिरुतुला साक्षी हया स्तोत्र हि इति श्री राघवेन्द्राय गुरुराज प्रसादतः कृतं स्तोत्रमिदं पुण्यं श्रीमद्भिरप्पणाद्विदये पूज्याय राघवेन्द्राय सत्यधर्मरताय च भजतां कल्पवृक्षाय नमतां कामधेनवे दुर्वादिध्वान्तरवये वैष्णवेन्दीवरेन्दवे श्रीराघवेन्द्र गुरुवे नमो अत्यन्त दयालवे आपादमौलिपर्यन्तं गुरूणामार्पितिं स्मरे तेन विघ्ना प्रणश्यन्ति सिद्धन्ति च मनोरथा इति श्री राघवेन्द्र श्रीमद् अप्पणाचार्य विरचितं श्री राघवेन्द्र स्तोत्रं सम्पूर्णं श्रीकृष्णार्पणमस्तु.
Thank you for watching our videos. Check out our results soon. Thank you.